के पी के हाल बा। उम्मीद करतनी कि हाल चाल रउआ लोग के बहुते ठीके होखी। फिर से एगो लेके आ चुकल बानी नया वाला वीडियो। ओके रउआ ध्यान से देखिए, बात के समझे के भी प्रयास करम। देखिए टटू का कुछ समझ में आइल कि खाली गाना सुन के आनंद लेतनी रहुआ। तो खाली गाना सुन के आनंद लेवे वाला चीज नहीं खे। अरे कहना क्या चाहते हो? जौन समाज में चलता ओकर परिणाम बा। दहेज देले बा, जे पैसा देले बा तू कहबे करी। हम कहतनी कि पैसा मांगल न जाओ, और ना ही तो ऐसने कुछ सुने के मिली। चलिए है अगला आज वीडियो देखल जाओ। ई भौजी का कहतली। वाह भौजी वाह, गजब। मतलब ई बात के का प्रमाण बा तोहार? का कोनो प्रमाण बा? कुछ कैला के बाद भी बाँचल होखी, ठीक बा। का भइल का ना भइल एके पूरा है कूद कूद के बतैला के का जरूरत बा? बताल होता है। मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड का ना। वीडियो वायरल होके के चाहिए, ऐसे हमके बतावल जरूरी बा। अब भैया जौन गाना लिखले बना राइटर साहब, वो पता ना का सोच के लिखले बना। अब ओकर भाव तो उहे जानत तरन। फिलहाल है देखी अगला गाना सुनल जवाज। ऐसी चिलम बना देना के पी के सीधा स्वर्ग। गजब भाई गजब। मारो मुझे, मारो मारो मुझे, ये मारो। तो कुल से भी आगे बढ़ के निकलो। अब तक हम ये सुनले रही कि जौना मेहरारू के आदमी पियकर निकल जाए, दारूबाज निकल जाए, तो आदमी नाराज होत रहे। लेकिन हई देखिए अंधभक्ति के भाव। ऐसी चिलम बना देना के गजब भाई, ये तो बोतल से ही धुआं निकाल दे रहा है। हाई अगला वीडियो तो और गजब जबरदस्त बा। ये तो खाली चिलमे धरावतली, लेकिन हई वाला देखी। देखली अब तक तो खाली ऐसे करत देखलनी। अब देखिए मुंह में का धुआं ले देखत। भौजी कतना तो साफ सुथरा बालू। ई गाना के माध्यम से नाच नाच के का बतावल चाहत रो? रहा नहीं जाता तड़प। आई रउआ के आगे और बता दी कि जौन भोजपुरी में 60 वीडियो पर खेसारी लाल यादव के गाना पर जो खूबे धमाल में चल रही है प्रिया सुहानी। आज प्रिया सुहानी के चाहे वाला बहुते लोग मिल गई बा। हालांकि उनके गांव में उनका के बहुते लोग गलत दृष्टि से देखत रहे, लेकिन आज बहुते सम्मान के दृष्टि से लोग देखता है। और इनका के बहुते बड़े बड़े फिल्म में संगे डांस करे का ऑफर भी मिल चुकल बा, और ऑफर मिलत भी बा एकदम। तो ये नसीब है, केहू केहू के भाग जाग जाला। और है कुल आदमी जे बा, जितना हम गाना सुनैली हाँ, इहो सब लोग प्रयास करता प्रिया सुहानी जैसा वायरल होके खातिर। लेकिन ये लोग के नसीब कब जागी? लगातार वीडियो में आगे बनल रही, देखत रही। फिलहाल अभी खातिर इतने बा, लेकिन रउआ लोग के लगत हुई कि आज गर्मी बहुते बा, और यह गर्मी में पंखा बंद करके वीडियो बनावे के पड़ेला। तो भाई बहुते मेहनत बा, और बहुते मेहनत करके रउआ लोग के हंसावे खातिर, इंटरटेनमेंट करे खातिर
मनोरंजन करे खातिर हमन का यूट्यूब पर प्रयास करतनी जा और वीडियो लेके आओ तनी जा। देखिए पंखा बंद करके वीडियो बनाओ तनी कितना पसीना होता। अगर वीडियो अच्छा लगल हो तो लाइक कर दी, ना अच्छा लगल तो हम आखिर कहिए कर सकतनी, जो ना आपका मर्जी। वैसे भी कुछ लोग के हमारे वीडियो अच्छा नहीं लागत, अनाप शनाप लिखता अभी, लेकिन हमसे वैसे कोनो बहुत फर्क नहीं पड़े वाला। उम्मीद करतनी कि आप सबका बहुत अच्छा और आगे भी गुजरी। फिलहाल अभी खातिर दी इजाज़त, नमस्कार।